जय जोहार संगवारी हो, गुड मॉर्निंग, सुप्रभात। वैसे तो आज बहुत टाइम हो गए हवय और मैं एकदम मस्त हूँ। आप मन कैसे हो, कमेंट करके बताओ मोला कि आप मन कैसे हो। और आज है 18 दिसंबर, आज हमर इष्ट देव गुरु घासीदास बाबा जी के 266वीं जयंती है। तो आप सब मन ला भी बधाई हो। और आज हमर यहाँ कोई खास स्पेशल मेहमान आने वाला है, जेकर लिए मैं अभी बनाहूँ सब्जी, मटर पनीर के सब्जी बनाहूँ। तो आप मन मोर ब्लॉग में लास्ट तक बने रहिहो और आप मन देखो कि आज का का होही और ये सब चीज़ें। और संगवारी हो, मैं थोड़ा अटक अटक के बात मोर होथे, तो आप मन प्लीज ओला ध्यान दिहा मत। और कुछ ऐसे अगर मोला गलती होही तो प्लीज मोला बताहा कमेंट करके, मोर से गलती होए हे और मोला वो गलती के लिए क्षमा भी कर दिहा। तो प्लीज सपोर्ट करो मोला और गलती पे बिल्कुल ध्यान मत दिहा। और कमेंट करके बताहा कि मैं कहाँ पे गलत बोलत हूँ। और मोला ये भी बताहा कि मोला किस टाइप से मोला ब्लॉग बनाना चाहिए। मोला तो अभी, मतलब, मैं नया हूँ तो मोला कोई आइडिया नहीं है। तो आप मन प्लीज कमेंट करके बताओ कि मोला किस प्रकार के ब्लॉग बनाना चाहिए। तो चलो चलथन हम अपन सब्जी बनाबो। और संगवारी हो, ये मोर तीसरा ब्लॉग है, तो आप मन प्लीज मोर चैनल ला लाइक करो, कमेंट करो, सब्सक्राइब करो और शेयर भी करो। और सब्सक्राइब करत हो तो प्लीज बेल आइकन दबाना भुलाहू मत, प्लीज आप मन बेल आइकन दबाओ। तो अब मैं आ गई हूँ किचन में और पनीर ला ये दे काट के रखे हूँ और एती मटर भी हवय ये दे, तो एला मोला बनाना हवय। और गैस में भी मैं दाल चढ़ाए हूँ। तो चलो चलथन हमन बनाबो आज मटर पनीर के सब्जी। हाँ, मोला बनाना चाहिए। तो संगवारी हो, ये देखो हमर घर के खास मेहमान। ये मोर भाई है और ये हरे भतीजा। का बोले दादू? ओ पनीर बेटा, पनीर। सब्जी बनाहा त खाबे नहीं, नहीं, ऐसे कच्चा नहीं खावे। पानी, ये पानी पी। का खाबे दादू? हाँ, रख दो, रख दो। ये देखो संगवारी हो, ये सब्जी मोर बन गे हवय। और एती मैं छान के रखे हूँ पापड़, एला दीदी छानिस हवय। तो संगवारी हो, वो जो मैं आप लोग बताए रहे हूँ कि मोर आज खास मेहमान हमर यहाँ आने वाला है, तो वो अभी पहुँच चुके हवय। और वो हरे मोर ननंद के हस्बैंड, माने कि मोर नंदोई भाई, और ओकर साथ आए हे मोर छोटे से भांचा। तो चलो अभी हमन अभी खाना वाना निकालत हन, दीदी मन मोर हेल्प करत हवय, तो अब खाना खाबो। तो आप मन मोर ब्लॉग में बने रहिहो संगवारी हो। अभी आगे का का होही तेला मैं बताहूँ ये ब्लॉग के माध्यम से। तो अभी चलत हे हमर यहाँ के खाना पीना। चलो मैं आप मन ला बतात हूँ, सब यहीं पे सब खाना खात हे साथ ही में। एती हे पापा, पापा ये खात हे बैठ के, और एती दीदी भांजी मन खात हे। और एती ये मन खात हे। सब्जी कैसे बने, पूछा नहीं बाबू दे। पापा बताओ सब्जी कैसे बने? बढ़िया। बढ़िया, बस बढ़िया। एकदम बढ़िया। एकदम बढ़िया ना? हाँ। हमर दई दाल धो के ना। ए दे माँ, हाँ, अभी लात हे दाल धो के, अभी हमन बनाबो खा पी के बड़ा रोटी। तो संगवारी हो, आप मन ये देख सकत हो, यहाँ पे बनत हे रोटी और छोटी अभी नेल पेंट लगात हे। ये दे बनत हे सोहारी रोटी, ये दीदी ह बनात हे। ये दे, और अभी ये बनने वाला है, ये हरे बड़ा रोटी। एती बनत हे सोहारी, और दीदी गोल गोल करत हे। अब एती भांचियो करत हे। और माँ ह जोरत हे भाजी। का का भाजी हे, मैं बताओ। ना बताना। सरसों भाजी, अउ भर्रे भाजी, अउ मेथी, धनिया। हाँ, तो ये दे माँ ह बताइस हे, माँ ह जोरही हे सब ला। घर के खेती। ढंग कर ले देरानी हाथ हाथ के। अरे, एती बनात हे रोटी दीदी ह अभी। एकर बाद फिर बनही बरा। तो चला संगवारी हो, आप मन बने रहो मोर ब्लॉग में। जय जोहार संगवारी हो, गुड मॉर्निंग, सुप्रभात। तो छोटी ह तो चल दे हे अपन ससुराल, और हमन हो गे हन सुन्ना सुन्ना, घर हमर बहुत लगत हे सुन्ना सुन्ना। तो मैं तो वीडियो बना रहे हंव 18 तारीख से, और वही दिन तो मतलब पोस्ट नहीं हो पाए मोर वीडियो ह। तो ये वीडियो पोस्ट होही 20 के, तो आप मन प्लीज 20 तारीख के मोर वीडियो ला देखव, लाइक करव, कमेंट करव, सब्सक्राइब करव और मोला करव सपोर्ट। तो बस आज के व्लॉग में ही बस अतना ही। तो नेक्स्ट व्लॉग में मैं मिलथन संगवारी हो। और अभी मैं जात हूँ बर्रे भाजी बनाए। बर्रे भाजी ला कई जगह बोलथे कुसुम भाजी। तो आप मन का का बोलथो बर्रे भाजी ला, कमेंट करके बताओ संगवारी हो। तो तब तक के लिए अब मिलथन अगले व्लॉग में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।